राम राम बेबे, सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जीजी। अर आज कात्तक का है बेबे महीना। हाँ। कहाणी सुणावांगे अपणी बहनां नै बेबे। कहाणी सुणावांगे बेबे। एक फौजी था बेबे, उस गेल्यां के के बणी उस बहू गेल्यां। पहले के जमाने की है बेबे। सुणियो। म्हारे तो भी पहले के जमाने की बेबे, वा सुणावांगे। पसंद आओ तो लाइक करियो बेबे, शेयर करियो, बस कमेंट करके बताया करो बहनों किसी लागी। आए म्हारा भी थोड़ा हौसला बध जा। और कहाणी सुणियो बेबे। सारी बाणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जी जी। हाँ, सुणा बेबे। एक पहले है नी, अपणे जमाने में नी, छोटी छोटियां नै ब्याह करदे। हाँ। 12 साल की, 13 साल की ब्याह करदे। कोई 7 साल की भी ब्याह दिया करदा। हाँ। 5 साल में घालदा, कोई 7 साल में घालदा। हाँ, पहले तो बेबे ये हैं, अर बेबे, आए म्हारे टेम में भी हम भी, मतलब, एक साल पाछा आए। म्हारे में भी एक साल पाछा। हैं, पहले छोटी छोटियां नै ब्याह दे, गाड़ी में ल्याया करदे। तो इसी बणी बेबे, अर ब्याह दिया वो छोरा, छोटा ही ब्याह दिया। अर फेर बेबे ब्याह पाछे नी, वो फौज में लाग गया। हाँ। अर वो बहू कित राखी थी, ठीक। अर पहले न्यू कहे, हाँ, ठीक धरोड़ी। अर मांग सगाई होयोड़ी, छोड्या कोनी करदे, बट्टा मान्या करदे। हाँ। तो बेबे उसकी ठीक धर राखी थी नी, तो छोरा तो न्यू बोल्या, माँ, मेरी तो फौज की चिट्ठी आ गई, जाऊंगा। हाँ। माँ न्यू बोली, हाँ बेटा, ठीक धर राखी बहू की, बहू नै कौण ल्यावैगा बेटा, या भी भुंडी बात सै। हाँ। अर मैं तन्नै नाट भी नी सकदी, नौकरी कोनी फेर। भाई, नौकरी भी जरूरी है। तो न्यू बोल्या, माँ, न्यू करिए तू, देख, मन्नै तो जाणा पड़ेगा। हाँ। अर तू है नी भाई नै घाल दिए। हाँ। अर आ जाएगी, अर अपणा सामान धर जाएगी, दो चार दिन रह जाएगी। अर फेर मैं 2 महीन्यां में, 6 महीन्यां में आऊंगा नी, फेर मैं ले आऊंगा। अर माई, मेरी तो मजबूरी है, ठीक धरोड़ भी कोनी, मतलब, टाल करया करदे। तो न्यू बोली, बेटा, वो तो जेठ लागे है। न्यू बोल्या, माँ, के बात होगी फेर? बाप बराबर होवे जेठ तो। अर लियावैगा कोनी आट। बोली, ठीक है भाई, ले देखांगे। हाँ। तो बेबे उसनै, माँ नै बहू का भाई धोरै बता दियो, भाई आ गया पूछण फौज में गया जद। हाँ। हाँ मौसी, इब ठीक धर राखी है, के करां इब? न्यू बोली, बेटा, ठीक धर राखी है, सारी तैयारी कर राखी है। अर टाल कोनी करां बेटा। अर मैं है नी मेरे बेटा बड्डे नै घाल दूंगी। अर बेटा, घाल दियो दो चार दिन, अपणा सामान धर जेगी सारा, अर आ जेगी। तो न्यू बोल्या, वो भी चल्या गया। चल्या गया तो अपणी माँ के कहण लाग गया, माँ, मेरी मौसी न्यू कहवै थी, ठीक धरी धराई है नी, टाल नहीं करया कर। हाँ। अर मैं बड्डे बेटे नै घाल दूंगी। अर घाल दियो तमे। तो बेबे माँ बाबू आगे कहण लागी, न्यू बोली, कोई बात नहीं, घाल देंगे। हाँ। भैया तो मजबूरी है। बेबे मान्या करते, मान्या करते, सब मान्या करते। के बात होगी, वो बड्डा आ जेगा। तो बोल्या, बेबे ठीक सै। हाँ। तो बेबे वो बड्डा छोरा, पहले गाड़ी होया करदी। हाँ। चाल पड़्या गाड़ी जोड़ के नै बेबे। हाँ, हाँ। चाल पड़्या तो बेबे आगे जाके नै अपणा एक रात डट्या अगल्या के। हाँ, पहले बेबे रात जरूर डट्या करते। तो बेबे उनमें टेम लाग्या करता गाड़ियां में। बळदां में, गाड़ियां में, तो धीरे धीरे जाया करते। तो बेबे बैठा दी बहू। अर बैठा दी तो बेबे बहू नै बेचारी नै शर्म आवै। अर गाड़ी में बैठा दी बेबे, दूर का जाणा। अर बेबे थोड़ी घणी दूर चालै। फेर न्यू पहले तो न्यू कहा, हाँ बेबे, पाणी पी लो, तिस लाग री हो तो। अर फेर बेबे आगे सी जाके फेर ना रह गई, फेर सीधा बोलण लाग गया। न्यू बोल्या, पाणी पी लो, तिस लाग री हो तो। अर फेर बेबे कोनी बोलै बेचारी शर्मांदी, फेर बुच्ची बैठी रही। फेर बेबे आगे सी जमा अंधेरा हो गया। न्यू बोल्या, पाणी पूणी पी ल्यो। अर न्यू फेर कोनी बोलै बेबे। फेर बेबे के करया उसनै, न्यू बोल्या, बळदां नै पाणी प्या ल्याओ। अर बळदां नै बेबे बांध के ओड़ै शीशम तळै। अर उसका घूंघट खोलण लाग गया। हाँ। खोलण लाग गया तो बेबे उसनै सोची, या तो कसूत आएगी। अर कोनी पार पड़े, या तो इसका तो मन में काला आ गया। हाँ। तो बेबे वा बहू स्याणी थी। हाँ। न्यू बोली, देख, आड़ै तो तू झाड़ बोझड़ा में दुखी होवांगे। अर तेरा भाई तो फौज में जा रहा है। हाँ। आपे दोनों रवांगे ठाठ तै, गोला, चाल अपणे घर आए। अर किम्मे करिए चाहे ओड़ै मौज सै। तो बेबे उसका तो जचगी, वो तो राजी हो गया। हाँ। अरे बेबे, वो तो खोल लिया बळदां नै, जोड़ के बळदां नै, अर बेबे साइड साइड बजा ल्याया वो तो। हाँ, तावळ डटे बेबे। हाँ। बोल्या, चल जमाई मौज होगी। तो बोली, बेबे आगे घरां। आगे तो बेबे सासू नै तारी, अर बेबे नणद नै दूध दाध सलाया, हाँ। अर बेबे सासू नै देखी, बहू तो जमा छक जवान। बोल्या, जमा नू नू, हाँ। देव तो लहू लकड़ा इसी जमा लाल घेच। हाँ। अर वे बेचारी रोई, देख मेरा बेटा भी कोई नहीं। वो भी फौज में जा रहा है। बेबे, कड़ै लुकोऊं इसनै इब। हाँ। नू लहू तो जळे है। जळे बेबे, कदी, हाँ। लड़का न्यू सरू सरू तो बेबे रहगी मन मार के, रहगी तो बेबे, वा तो अपणे सांझ होवे, अर सासू का नणद के बीच में सोवे। अर वे जेठ हांडे चक्कर काटदा। एक दिन हो गया, दो दिन हो गए। वो तो हांडे चक्कर काटदा। हाँ। ये तो वादा करया था, तो भूल गई, बीच में सोवे, बीच में कुकर ठावे। हाँ। तो वे वा छोरी पढ़ी लिखी थी थोड़ी बहुत, समझदार थी। न्यू बोली, माँ, भाई धोरै एक तार गेर द्यां। पहले चिट्ठी, बारंग चिट्ठी ये होया हाँ, ये थी। तो बेबे उन्नै वा बारंग चिट्ठी गेर दी जमा सख्त। हाँ। भाई, चाहे तू एक रात आ जे, हाँ। और आ जे भाई, जरूरी है। तो बेबे वा चिट्ठी है नी, उसनै उसका अफसर नै दिखा दी। हाँ। तो वे उसका अफसर नै बोल्या, ठीक है, जा, और जल्दी आ जाइए तू, 2 दिन में, 3 दिन। बोल्या, ठीक है, मैं जल्दी आ जाऊंगा। बेबे, वो तो बांध बिस्तरा आ गया। हाँ। आ गया तो सारे चौंक गए। बोले, न्यू कुकर, न्यू कहते, बोले, आवे ही कोनी, आवे ही कोनी। वा माँ भी चौंक गया, अरे बेटा, न्यू कुकर? हाँ। तू तो नाटे था, वे पहले चल फोन फान होया कोनी करदे। फोन थे कित, पाछे चले, ये तो तो बोल्या, माँ, छुट्टी दे दी अफसर नै, आ गया मैं तो। बोल्या, रे मेरा बेटा, इस दिन की बहुत इंतजार करूँ थी मैं तो बेटा, मेरा तो बहुत दुख हो रहा था। बहू आ गई, बेटा कोनी। ले माँ, आ गया मैं तो। बे माँ नै तो दूध दिया, दूध पी लिया, ले बेटा रोटी खा ले। अरे बेबे, वो रोटी खाता नी, वो जेठ आ गया। अरे बोल्या, न्यू कुकर तू नाटे था, छुट्टी कोनी? बोल्या, तू आ गया? बोल्या, आ गया भाई, मिल गई छुट्टी मन्नै। बोल्या, अच्छा रे। बोल्या, हाँ। तो रोटी राटी खा ली, न्यू बोली, बेटा, तन्नै दूध पी लिया, रोटी खा ली, ऊपर बहू है, जा बतला ले। हैं? तो बेबे वो तो चढ़ गया ऊपर, ऊपर वा बहू थी। अर बेबे उसनै फिर बहू नै सारी बात बताई। अक न्यू न्यू करी तेरे भाई नै तो मेरे गेल राम है। अर न्यू न्यू कह के ना फिर मैं तो आई, और तो मेरे पे मेरा लाज कोनी था। मन्नै तो न्यू कह दी, घरां चाल, तेरी ए सूं मैं, तेरा भाई तो सै ए कोनी, यो तो फौज में है। हाँ। अपणे क्यूँ आड़ै बिरान हो तू? हाँ। दुनिया देखे, तमाशे देखेगी। अर आपां मौज तै रवांगे दोनों जणे। अर मैं तो आ गई, 2 दिन हो गए चक्कर काटदा हांडे है। तो बोले, या बात सै? बोल्या, हाँ। बोल्या, मैं तो न्यू सोचूं थी, मेरा भाई तो जमा धर्म का बाप सै, ये तो बहुत गलत करा इसने। हाँ। अर मेरे तो जचदी कोनी उसने ओड काम कर दिया। अर फिर तू तो के झूठ बोलती होगी, जो न्यू ए बात सै तो। हाँ। न्यू बोल्या, तो मैं छोड़ूं ए कोनी एक दिन भी। इब्बे गेल ले जाऊंगा। तो बेबे जिस गाड़ी में छोड़ण आया था नी, वो कोई रिश्तेदारी में मिलण जा रहा था, वा गाड़ी आला उड़े था। हाँ। अर तो न्यू, फिर न्यू बोल्या, जब माँ नै, बेबे नै, अर ये बाबू नै ये बात बताऊंगा इस भाई की, हाँ। तो मन टूट जाएगा, पहले कोनी बताया करदे। हाँ, और राख लिया। हाँ, राख लिया करदे, माणस मर जाएंगे। अर ठीक कोनी बताणी। हाँ। तो बेबे वो नीचे आ गया दम दम, बोल्या, माँ, मेरा तो उड़ै तै फेर फोन आ गया, मैं तो जाऊं सूं। वो टेलीग्राम आ गया मेरा तो पाछे पाछे। अर लड़ाई छिड़ गई, माँ, मन्नै तो जाणा पड़ेगा। बोल्या, अरे बेटा, तू तो एक रात भी कोनी रुक्या। Our new कुकर बेटा? बोल्या, माँ, जाणा पड़ेगा। अरे बहू तो बता आ रही है, एक दिन भी कोनी डट्या। न्यू बोल्या, कोई बात नहीं माँ, तू बहू नै भी तैयार कर दे, ले जाऊंगा मैं गेल। बोल्या, बहुत अच्छी बात है बेटा। तो बेबे, और बढ़िया तो बेबे अच्छा के चूरमा कर दिया। हाँ। अर वे खूब पराठे बना दिए, राह में खा लेंगे बालक। और? अर तो बेबे फिर वो गाड़ी आला आ गया, न्यू बोल्या, भाई मैं जा, न्यू बोल्या, ना भाई, जाणा कोनी, आपां चालांगे। अर मैं उल्टा ही चालूंगा। बोल्या, अच्छा, न्यू कुकर, फेर बताऊंगा तन्नै। तो बेबे वो तो बैठ के उस गाड़ी में चाल पड़े, वो जेठ हांडे बे चक्कर काटदा। हाँ। और जेठ नै दिखा के न्यू ठोसा, वो तो बैठ ली गाड़ी में। हाँ। वो तो दिखाणा है न्यू बूटा दिखा दिया। हाँ। और बैठ ली गाड़ी में। बैठ ली तो बेबे चले गए। तो बेबे देख, जेठ हो है एक धर्म का बाप। करे जेठ में, हैं? भी ना लिकड़ती। फौज में जाओ बेबे, देख देवर भाभी भी खूब रहवैं, जेठ बहू भी रहवैं। खूब। पहले कोई गैल ले जाया करता। ना। अर खूब कमाया करते। सुसरे तै भी बड़ा नाता जेठ का है। हाँ, खूब कमाया करते बेबे, इसा भी भुंडा काम नहीं करना चाहिए। कोई अपणा दीनमान पर सब तै बड़ा मान होवै है। हाँ। अर बेबे न्यू कहा करें, धन तो फेर भी हो जे, हाँ, अर इज्जत नहीं होती। नहीं होती बे। अर बेबे फौज में जावैं हैं नी, देश की रक्षा करें हैं। तो उसने भी, घरां रहण आली ने भी अपने कुणबे की रक्षा करनी चाहिए, सेवा करनी चाहिए। पूरा धर्म पर रहना चाहिए। हाँ, बिल्कुल। हैं? तो बेबे सही रहना चाहिए। देख बेबे, उन्हें तो कहा करें ना, हाँ। मरता की जगह झूठ बोल दे तो वा झूठ ना होती। वा झूठ ना होती। उन्हें बेचारी ने अपनी जान बचाण ताईं, कुड़ै तो सासू ननद परिवार पाओगा, हाँ, बच जे, आड़ै तो तू लिकड़ जे बस। तू आड़ै तो लिकड़। तो वे सही सासू होंगे नी, अर छोरा फौज में गया नी, उसने अपनी बेटी तै भी फालतू राखेंगे। बिल्कुल, राखनी चाहिए भाई। अर एक आधी इसी भी है, वे फौज में चल्या जा, न्यू कहेंगी, ओढ़ पहर के चालै तो मेरा बेटा कोनी, कौन देखेगा, तो किसने दिखाओ? हाँ, शर्म नहीं आंदी तन्नै ओढ़ बड़ी ने? बिल्कुल। तो बेबे सारी ढाल की तो सासू है। और सारी ढाल की बहू है। सारी ढाल की बहू, वे सारी ढाल के जेठ सैं। बिल्कुल। हैं, अर बेबे मैं तो न्यू कहूँ, इज्जत रहो और इज्जत कमाओ, इज्जत है तो सब कुछ है, नहीं कुछ भी कोनी बनता बेबे। अर अच्छी लागे तो लाइक करियो, शेयर करियो, अर राम राम बेबे सारी माँ।